वेलकम टू सालियापट इंसाइक्लोपीडिया। अज पाण छा पढ़दासीं? अज पाण इंटीजर्स मतलब पूरन अददनि जी जोड़ पढ़दासीं, पूरन अददनि जी एडिशन पढ़दासीं, जंहिंखे पाण एडिशन ऑफ इंटीजर्स सिंधी में चई इंग्लिश में चई सघूं था। पहिरीं मिसाल, इन में 4 केस हूंदा। पहिरियों केस वठूं था, उनजी मिसाल बि। पहिरीं मिसाल मतलब ॿई जेका अंग आहिनि, पहिरीं मिसाल में छा ॾिसूं था, ॿई अंग प्लस में हुजनि। 5 प्लस 5। हाणे ही छा जा आहिनि? प्लस जा आहिनि। ही छा जा आहिनि? प्लस जा आहिनि। हिननि खे पाण जोड़ करणो। 5 ऐं 5 घणा थिया? 10। पहिरियों केस में मतलब ॿई जेका नंबर मिलियल हूंदा, जेतिरा बि नंबर मिलियल हुजनि, बाक़ी सभु एडिशन जा हूंदा। ही एडिशन जा। तो हिन जे साम्हूं कहिड़ी निशानी आहे? हिन जे साम्हूं जोड़ जी निशानी आहे, जेके लिख बि न आहे, जोड़ जा आहिनि। ठीकु आहे, प्लस जा। ऐं ॿी मिसाल वठूं था, जंहिंमें ॿई काटू जा हुजनि। छा थींदो? माइनस जा 5, ही विच में प्लस जी निशानी। हिकु भेरे पाण खे छा चयल हुजे? माइनस जा 5 ऐं माइनस जा 5 पाण में छा कयो? जोड़ कयो। ईअं मिलियल हुजे। माइनस जा 5 ऐं माइनस जा 5 पाण में जोड़ कयो त छा कंदो? ईअं लिखी वठंदो, माइनस जा 5 प्लस जी निशानी, छो जो हुननि चयो जोड़ कयो, प्लस जी निशानी ऐं माइनस जा 5। हाणे छा थींदो? हिन खे ईअं लिखी वठो, माइनस जा 5 प्लस माइनस विच में ब्रेकेट आहे त ज़रब थींदी। प्लस माइनस माइनस जे ही कहिड़े लेक्चर में असांखे सम्झायल आहे? इंट्रोडक्शन टू, एक मिनट, एक हमारी वीडियो है, एक असांजी वीडियो है जंहिंमें छा आहे? इंट्रोडक्शन टू मैथ, या ऐसे है नाम, टाइटल उसका क्या है कि रियाजी के का बुनियादी उसूल सीख लो और रियाजी के बाप बन जाओ। हू वीडियो तव्हां ॾिसो, जंहिंमें ही सॼा कानून सम्झायल आहिनि। हिकु भेरे असां हिते बि लिखी छॾियूं था, जेकॾहिं प्लस खे ज़रब कयूं प्लस सां त जवाबु छा थींदो? प्लस थींदो। प्लस खे ज़रब कयूं माइनस सां त जवाबु छा थींदो? माइनस थींदो। माइनस खे ज़रब कयूं पाण माइनस सां त जवाबु प्लस थींदो। ऐं माइनस खे ज़रब कयूं पाण प्लस सां त जवाबु छा थींदो? माइनस थींदो। ऐं हिते इहो साॻियो कानून लॻे थो, मतिलबु प्लस माइनस माइनस थिया ऐं ही 5 साॻा। हाणे माइनस जा 5 ऐं माइनस जा 5 घणा थिया? माइनस जा 10। ठीकु आहे, ही जो जवाबु आहे। हाणे पाण टियों केस वठूं था। हिते बि ॻाल्हि त जंहिंजे साम्हूं हिकु जहिड़ी निशानी हूंदी, हू पाण में जोड़ थींदा। ही ॿिन्ही जे साम्हूं कहिड़ी निशानी? हिन जे साम्हूं प्लस जी, हिन जे साम्हूं प्लस जी, माइनस जी आहे, त ही पाण में जोड़ थिया। टी मिसाल वठूं था ऐं टियों केस आहे, जंहिंमें पाण खे चवण वारो चवंदो हिकु प्लस जा 5 ऐं माइनस जा 5 पाण में छा कयो? जोड़ कयो। हिन खे पाण कीअं लिखंदासीं? 5 जोड़ जेको चयो आहे कयो ऐं ही माइनस जा 5। हाणे ही साॻा ईअं 5 लिखंदासीं ऐं हिते वरी निशानियूं पाण में ज़रब थियनि थियूं। प्लस माइनस माइनस थींदो आहे। ही ॾिसो, हिते पाण कयो आहे प्लस माइनस माइनस, ही माइनस जी निशानी अची वई, 5 हिते। हाणे 5 मां 5 वञण, बाक़ी घणा थिया? 0 बची। टियों केस वठूं था ऐं चौथों केस, जंहिंमें छा आहे? चवण वारो पाण खे चवंदो त माइनस जा 5 ऐं प्लस जा 5 पाण में जोड़ कयो, त पाण हिन खे कीअं लिखंदासीं? माइनस जा 5 प्लस जी विच में निशानी ऐं ही प्लस जा 5। साॻा माइनस जा 5 हीअं आया, प्लस ऐं हिन जे साम्हूं प्लस जी निशानी आहे। प्लस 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 थियो, नहीं 5। हाणे माइनस जा 5 ऐं प्लस जा 5 घणा थिया? ही पाण में कट थी वेंदा, बची 0। क्या 4 केस पूरा थिया। कहिड़ी कहिड़ी ॻाल्हि जो ख़्यालु रखिणो आहे त साॻियुनि निशानियुनि वारा पाण में जोड़ थींदा ऐं बाक़ी उपतर निशानियूं, मतिलबु हिक में कट हुजे ऐं ॿिए में प्लस, त उहो ई पाण में माइनस थींदा। फर्ज़ कयो माइनस जा 7 ऐं माइनस जा 2 ही पाण में कट कोन थींदा। ईअं लिखियलु हुजनि त हिन जो मतिलबु ई न आहे त कट थियनि था। हिन जो मतिलबु आहे त प्लस थियनि था
बाक़ी इन जे साम्हूं निशानी जेकी आहे हू माइनस ई रहंदी। ऐं ॿियो केस जेकॾहिं ही प्लस जा ईअं लिखियल हुजनि त ही पाण में प्लस ई थींदा 7, बाक़ी इन जे साम्हूं निशानी जेकी आहे हू प्लस ई रहंदी। जेकॾहिं उपतर निशानियूं हूंदियूं मतिलबु हिते माइनस हुजे त हाणे ही पाण में माइनस ईंदा 3 बचिया, ऐं हिते जेकॾहिं प्लस जी निशानी हूंदी त हाणे पाण में ही माइनस ईंदा। घणा बचिया? बाक़ी माइनस जा 5 बचिया। माइनस जा हिते 5 छो बचिया? हिन करे बचिया त ही माइनस जा ही वधीक आहिनि ऐं प्लस जा 2 विच मां विया, बाक़ी घणा बचिया? 5 बचिया, बाक़ी हू माइनस ही 5। उम्मीद आहे तव्हांखे सम्झ आयो हूंदो। मिलूं था नई वीडियो में।